मतलब परंपरा है कि नाक से ही सिंदूर लगाने से लंबी उम्र होता है। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के नंद कुमार, बहुत बहुत स्वागत है। और आज के ब्लॉग बने रहो। आज जो है वट सावित्री पूजा, और देख सकते हो गांव के जो दीदी महतारी मन है, वो मन है वट सावित्री पूजा, what यानी बरगद के पेड़ के पूजा करत है। तो आप अपन ब्लॉग में बने रहो, पूरे देखो। अभी भाभी मन जो है वट सावित्री पूजा करत है और अभी जो है बरगद के वृक्ष ला हाथ। ये जो है मंदिर पुराना ऐतिहासिक मंदिर जेवरा सिरसा के महावीर चौक, और वहाँ जो है बहुत पुराना what वृक्ष है, वही पूजा होत हवे। बहुत पुराना है, विशाल है। और यहाँ पहली कार्यक्रम हो, जो पूजा होए यही जगह, पहली भागवत या जो जवारा विसर्जन भी यही सबसे ज़्यादा, यानी समझ लो गांव के एक ऐसे मंदिर है जहाँ ये मंदिर ला महत्व दे जाथे। और वही के सामने ये what वृक्ष बहुत पुराना ये भी है, और एकर बारे में अभी तक तो नहीं बताए कोई। अभी जो है धागा ला what वृक्ष में लपेटे जाही, यानी चलत जाही। ध्यान से सुनेंगे और माता का स्मरण करते हुए, भगवान शिव जी को स्मरण करते हुए, क्योंकि भगवान शिव को अजर अमर माना जाता है, उनकी आराधना की जाती है, है ना। माता पार्वती ने आराधना करके भगवान शिव को प्राप्त किया था और सच्चे मन से उन्होंने प्रार्थना करते हुए अपने सुख सौभाग्य की कामना करते हुए व्रत की कथा विधि शुरू कर दी। सौभाग्यदायक और महान उदय करने वाला है। तब शंकर भगवान करता हुआ सावित्री के स्थल पर पहुंचा। वहां पर उस राजा ने अपनी रानी के साथ इस व्रत को किया, जो वट सावित्री व्रत के नाम से प्रसिद्ध हुआ। यह व्रत सभी प्रकार की कामनाओं को पूर्ण करने वाला है। इससे भूर्भुवः स्वः भूर्लोक सावित्री पूजा प्रारंभ है और ये जगह भी दाई मन ह, गांव के महतारी मन वट सावित्री के पूजा, बहुत पुराना वृक्ष के। वट सावित्री मैया की जय। और आजे के दिन वट सावित्री पूजा ही का रखे जाथे काकी, एकर बारे में बताओ ना। बता दे भाई। आज के दिन एकर सेती रखे जाथे, सत्यवान के सेती सावित्री ह व्रत करे रिहिस हे, ओकर सेती ओकर सत्यवान के नया जन्म होय रिहिस हे, ओकर सेती सब वो महिला मन ह ये व्रत ला करथे। यानी अपन पति ला यमराज से बचा करके लाए रिहिस। हाँ। अच्छा, तो पूजा में का का विधि रथे, ओला भी बता दो। कुछ कुछ जो विधि है आप मन ला, जरूरी विधि आप मन बता दो, जैसे का का चीज जो लगथे ओकर बारे में। फूल, दूबी, फूल, दूबी लगथे, आमा, मिर्चा, फल, हाँ, आमा, चना। फल, एक एक। आमा लगथे, फल लगथे, चना लगथे, है ना। और विशेष मतलब एमे है कि शरबत के साथ में 12 ठो चना ला ओखर के फोक ला लिए जाथे। अच्छा। ओखर बाद व्रत खोलथे, ओखर बाद जो भी फलहारी लेना है, वो फलहारी लेथे। अच्छा, तो आप मन के पूरा ग्रुप के साथ कथा भी आप मन करे हो? हाँ, हो गए। अच्छा। पूजा उजा सब हो गए। और पूजा वूजा हो के बाद आप मन के आज 16 श्रृंगार करके पूजा करत हो? हाँ। अच्छा, और what वृक्ष के आप मन धागा घूमथो, वो का चीज के लिए घूमथो? हाँ, वो सुहाग के गठबंधन। अच्छा। जैसे गांठ बांध के घूमथन। तो लेन एक आठो भजन गा दो। चलो गाबो का। चलो, चले काटन। चंदा में ओम अभी आप मन देख सकते हो वट सावित्री के पूजा, और पूजा वूजा हो चुके हे। और तीसरा जगह है जहाँ वट वृक्ष पूजा होत हे। और देखिए, यहाँ सिंदूर लगाए के जो महत्व है, ओला अच्छा से दिखाए गए कि कैसे सिंदूर लगाना चाहिए। तो दीदी, ऐसे ही सिंदूर लगाना चाहिए? आप मन बता दो कि कैसे लगाना चाहिए। सुहागन मन ला ऐसे नाक से, मतलब, वट सावित्री में ये, मतलब, परंपरा है कि नाक से ही सिंदूर लगाने से लंबी उम्र होता है। अच्छा, और कथा वथा हो गया आप मन के? हाँ, कथा चल रहा है तो उसको सुनेंगे, फिर जाएंगे। चलिए, जय माता दी। संगवारी हो, बहुत ज़्यादा गर्मी रहिस हे और वट सावित्री पूजा यहाँ पास होइस हे और सब गांव के चाची मन, काकी मन सब पूजा उजा करे के बाद सेल्फी लेवे चलत हे एकर मन के। तो ब्लॉग यहीं तक है। लाइक, शेयर, सब्सक्राइब करू, मया दुलार बनाहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।